दोस्तों आऊँ शाहिद खुशो अवां ॾिसी रहिया आहियो शाहिद खुशो व्लॉग यूट्यूब चैनल। अॼु इन व्लॉग में अॼु इन वीडियो में तव्हां सभिनी खे ख़ुशि आमदीद। दोस्तों अॼु रिव्यू कंदासीं सूप सीरियल दा जेको पंहिंजा वेरी ऐं रियासत हली रहियो आहे। हिन बरसाति जे मौसम में उन्हनि ते कहिड़ो असरु पियो आहे ड्रामनि ते, इहो रिव्यू कंदासीं। ऐं दोस्तों हिन व्लॉग में मां सभिनी दोस्तनि खे चाहींदुसि त आख़िर ताईं वीडियो खे ॾिसंदा। हिन टाइम बि असां वटि बरसाति तेज़ी सां हली रही आहे ऐं तव्हां वटि कहिड़ो असरु आहे का ख़बर न आहे। हिन टाइम ॾिसो पाणी किरी रहियो आहे ऐं जिॾां किॾां पाणी पाणी आहे असांजे एरिया में, सखर एरिया में ॿियो ॾियारो आहे। दोस्तों इन बरसाति में जेका शूटिंग आहे ड्रामे जी जेको पंहिंजा वेरी हली रहियो हुयो उन्हनि जी मुंहिंजे ख़्याल में लॻभॻि बंदि थी चुकी आहे। आहियूं सां गॾोगॾु जेको रियासत ड्रामो शूटिंग थियण वारो हुयो उन जी बि शूटिंग फ़िलहालु रुकिजी वई आहे। ठीकु आहे, उन जी बि शूटिंग मुंहिंजे ख़्याल में न थींदी छो त हिन सॼे एरिया में बरसाति ई बरसाति हली रही आहे ऐं मां हिन जे करे हेठि ॾिसां थो रुॻो पाणी आहे, हिन काथे पेर स्लिप थी वञे। ऐं सभिनी दोस्तनि खे चवंदुसि दोस्तों तव्हां वटि बरसाति जी छा हालात आहिनि तव्हां ज़रूरु कमेंट सेक्शन में लिखो। ऐं जेका ड्रामनि जा शौक़ीन इंतज़ार में हुया उन्हनि खे इहा ई मां ॻाल्हि कंदुसि त फ़िलहालु आसिरो मुश्किल आहे। बरसाति जी मां आगाह तव्हांखे अॻे ई कयो मतलब अगरि बरसाति अची वई त पोइ हीउ ड्रामो बंदि थी वेंदो, शूटिंग मतिलबु बंदि थी वेंदी ऐं ईअं ई थियो आहे। हाणे जेके आहे न शूटिंग मुंहिंजे ख़्याल में पंहिंजा वेरी जी बंदि थी चुकी आहे। बाक़ी रियासत जी बि फ़िलहालु मुश्किल आहे जेसीं ताईं बरसाति नथी थिए ऐं जेसीं ताईं मतिलबु जेसीं ताईं बरसाति नथी बीहे ख़तमु नथी थिए तेसीं ताईं मुश्किल आहे। ऐं हीअ ड्रामा कम अज़ कम 15 ॾींहं या महीनो पोइना थी विया ॿई ड्रामा। ऐं शूटिंग में अहिड़ी बरसाति में दोस्तों शूटिंग मुश्किल हूंदी आहे छो त शूटिंग में लोकेशन ते पाणी हूंदो आहे, अदाकारनि खे जेको आहे वरी आणणु अदाकारनि जो मतिलबु अचणु वञणु ॾाढो ॾुखियो हूंदो आहे ऐं उते शूटिंग करणु ॾाढी ॾुखियो। सच पुछो न हक़ीक़त पुछो हिन बरसाति कमु लाहे छॾियो आहे। बाक़ी बंदि टुड़नि था, ॿुधूं था पिया हाल वाल। असांजे इलाइक़े में हिकिड़ो प्यारो आहे उन खे त हाणे साईं कुझु माण्हुनि अची करे नालो नथो खणी सघां उन खे बंदि करे वेही रहिया आहिनि। जो पाणी जेको सारी जो इलाइक़ो हुयो उहो सड़े पियो यको ई ऐं कुदरत वरी हिन सारी खे ॾिसो पाणी ॾिनो आहे मींहं जे ज़रिए। हीअ मुंहिंजे बैकग्राउंड में सारी जो फसल आहे, बरसाति मथां आई आहे। बाक़ी हे वाह खे बंदि कयूं वेठा आहिनि, दरिया में पाणी आहे पर हे पाणी नथा ॾियणु चाहिनि। ऐं न त मूं वटि क्लिप न आहे मां तव्हांखे उहो ॾेखारियां, दरिया खे मशीननि ज़रिए मिटी विझी वाह खे बंदि करे छॾियो अथनि। ज़रूरु इहो दरिया टोड़ींदा। हीअ अहिड़ा वॾा असांजा जेका कुमरान आहिनि वॾा भिशनी आहिनि, पंजाब सां असांखे गॾींदा, मतिलबु पंजाब ॿुॾी वियो आहे। सिंध वारा जेका कुमरान आहिनि उहे बि फंड वठण जे चकर में इहो कमु कंदा। बाक़ी पंहिंजो ड्रामे वारो जेको सिलसिलो हले थो हलंदो रहंदो दोस्तों इंशाअल्लाह। हिते हली नथो सघां जे करे पूरो व्लॉग मां न ठाहे सघियो आहियां। बाक़ी इहा अपडेट तव्हांखे ॾियणी हुई जेका ड्रामे जी मां तव्हांखे ॿुधायो। ड्रामा शूटिंग बंदि थी चुकी आहे ऐं वधीक तव्हां कमेंट सेक्शन में तव्हां लिखिजो तव्हांजी छा राय आहे। बाक़ी हिन टाइम मां विचों वञा थो पियो, थोरो ॿाहिरि वॉक थिए, बरसाति बि हल्की फुल्की हले थी ऐं बरसाति जो हाल वाल तव्हां बि ॾिजो तव्हांजे एरिया में बरसाति सां छा असरु आहे, बरसाति कहिड़ो असरु कयो आहे। बाक़ी हिते हालात बुरा आहिनि, थोरो तव्हांखे मां ॾेखारियां, रुॻो पाणी पाणी आहे ॾिसी सघो था। ठीकु आहे न, रुॻो पाणी हालात सफ़ा ख़राबु लॻा पिया आहिनि ऐं पैदल बाक़ी गाॾी जो रस्तो असां वटि बि ख़तमु थी चुको आहे। पैदल मां जो थोरो निकिरी वञा पंहिंजी शॉप ते। ऐं वीडियो दोस्तों हीअ ज़रूरु शेयर कजो अॻिते जेतिरो थी सघे। मिलंदासीं तव्हां सां नेक्स्ट वीडियो में। भई नंढिड़ो व्लॉग ठाहियोसीं, शॉर्ट व्लॉग तव्हांजे लाइ। ऐं शाहिद खुशो व्लॉग यूट्यूब चैनल ऐं फेसबुक पेज ॿिन्ही खे लाइक शेयर कंदा ऐं बरसाति जो हाल वाल बि ॾींदा।